जोहार सभी को। झारखंड एसएससी सीजीएल में जो है, जो बुझावल है, तो बुझावल का कुछ मतलब क्वेश्चन मतलब लाए हैं, ठीक है। पहला है, कादी तो कादी ख़ेबदन ऐंठअर कालय, क्या होता है इसका? तो इसका क्या होगा? ताला, चाबी, ठीक है। उल्ला ख़ोचोल बाहरी पोट्टा। उल्ला मतलब क्या होता है? अंदर होता है, ठीक है। तो क्या होगा? मोड़ा। धान का मोड़ा होता है ना, उसी को मोड़ा बोलते हैं। ख़ेंसो ख़ज्ज, हा हा हा। इसका क्या होगा? तो मरचा। ख़ेंसो मतलब क्या होता है? लाल। ओन्टा कुबी नू दू रंग गही अम्म। तो क्या होगा? दो, मतलब एक कुआं में दो कलर का पानी, तो क्या होगा? अंडा, मतलब बी। बेगर ठिठुआ गही पंडरू नोल, यानी कि बिना टहनी का सफ़ेद कद्दू, तो इसका भी बी होगा, ठीक है। मतलब एक चीज़ का बहुत सारा होता है, मतलब ओन्टे कुबी नू दू रंग गही अम्म और बेगर ठिठुआ गही पंडरू नोल, दोनों का आंसर क्या होगा? बी होगा। बी मतलब अंडा। अयंग इसानुम रअय, बाँस इदा कादन, तो आरू घला तर। ठीक है। ओन्टा मुक्का गही ख़ोख़ा तरा दुधी, तो ई तो केंतेर है, ठीक है। ये तो पढ़े होंगे। कुबड़ी पच्चो गही कुल नू पल, तो ये भी पढ़े, तांतर। खड़दकन केरकन एंगन खंडा होले एकोन, तो पेंसिल, ठीक है। पेंसिल को ऐसे छीलते हैं तो मतलब कैसे वो होता है, इसलिए। और क्या है, एक मिनट। ओन्टा मन्न नू बागरिका दिम बागरिका, ठीक है। बागरिका मतलब कंघी होता है। तो कोरंजो खंजपा, कोरंजो फल, ठीक है। खंजपा मतलब फल होता है। ओन्टा पच्चो चोआ ख़नेम कटरकम ननी, तो चूल्हा, ठीक है, लकड़ी का चूल्हा जो मतलब ऐसे करके खाना जो बनाते हैं, तो ओन्टा पच्चो चोआ ख़नेम कटरका ननी। ओन्टा पच्चो पैरिम इमरी ख़जरी दरा चुम ले उक्की, तो कट्टू होगा, ठीक है। मतलब बर्तन उर्तन धो के उसे हम लोग खाना बनाते हैं, ठीक है। ओन्टा आरजी नेऊ हूँ मल पीसी, तो क्या होगा? सांप होगा, ठीक है। यानी कि एक छड़ी को कोई नहीं उठाता, आरजिन मतलब छड़ी होता है, ठीक है। आगे है, पोखारी पिंडी नू लकड़ा होकदारी, अखड़ा नू खेल सड्डी, मतलब अखड़ा में मांदर बजाना। हुरमी अतख़ा निदमी धर्मेस गही अतख़ा मल निदगी। अच्छा, निदगी यहाँ पे लिखा हुआ है, सॉरी। हुरमी अतख़ा निदगी पहें धर्मेस ही अतख़ा मा निदगी, तो क्या होगा? कींदा अतख़ा। कींदा मतलब क्या होता है? खजूर होता है, खजूर का पत्ता। उसका पत्ता को कभी झड़ते भी देखे हैं? नहीं झड़ता है कि यदि खजूर का पत्ता। ओन्टा मन्न नू तांतर दिम तांतर, तो क्या होगा? तेताली, ठीक है। एक पेड़ में हँसुआ ही हँसुआ, तेताली मतलब इमली होता है। मइय्याँ ख़ोता किय्या बी, तो मदगी पूँप, यानी कि ऊपर घोंसला और नीचे अंडा, तो महुआ का फूल होता है उसका मतलब, ठीक है। ख़ोता मतलब घोंसला होता है, ठीक है। मोख़ारो टोड़ंग नू पंडरू चिगला, मतलब पेन, ठीक है। काला जंगल में भालू घूमता है। मेढ़ो कुद्दी, मेढ़ो मतलब भालू होता है, ठीक है। सॉरी, इसका है पेन बी। देखो, दो, एक मिनट। ऊपर घोंसला, नहीं, सॉरी, मोख़ारो टोड़ंग नू पंडरू चिगला, ठीक है। इसका मतलब होता है कि काला जंगल में सफ़ेद सियार, मतलब जू का अंडा। जैसे कि लीख जो होता है वो सफ़ेद कलर का होता है, इसलिए पेन बी, ठीक है। लेकिन अगर मोख़ारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी बोलेंगे तो क्या होगा? जू होगा, यानी कि जू, पेन, ठीक है। आयो झिबरी बेटी सुंदरी, क्या होगा इसका? माँ झबरी बेटी सुंदरी, तो मरचा। बिना लड़ंग गही कंदा, यानी कि बिना लतर का कंदा, तो क्या? रुगड़ा, यानी कि ओड़सगो, यानी कि रुगड़ा मतलब क्या होता है? जो पुटू नहीं होता है सफ़ेद कलर वाला जो खाते हैं, वो पुटू, खुखड़ी, ठीक है, पुटू बोलते हैं खुखड़ी। सन्नी कोहाँ डोभा, बइकला लेखा शोभा। तो थड़ा अरा मंडी, ठीक है, यानी कि छोटे बड़े डोभा, बगुला जैसा सुंदर, ठीक है, तो क्या होगा? थाली और भात। आयो झगराही, बेटी सुंदराही, तो ये भेटांगो, यानी कि भेटांगो भी होगा और इसका पान भी होगा। पान मतलब बैर होता है, भेटांगो मतलब बैगन होता है, तो इसका दोनों होगा, ठीक है, तो याद रखिएगा। ओन्टे कुक्कोस ख़ेंसो पगड़ी हेअर किंदरार खतरदस, तो सेम्बाली पूँप। एक लड़का लाल पगड़ी बांधकर घूमते रहता है, तो क्या होगा? सेमल का फूल। हजार चोर नू ओन्टे सिंधरोय ख़नेम होरमर अधर। तो मंडी, यानी कि भात, ठीक है। एक भात को से खाना बनाते हैं तो एक भात को पकड़ने से पता चल जाता है ना कि सारा भात पक गया है, तो वही। जोड़ा मेना काली, एड़ा बिंडरकी रई, एड़ा बिंडरकी रई, मतलब नोल होगा, ठीक है, कोहड़ा। तो फिर आज इतना ही, ठीक है। फिर नेक्स्ट वीडियो और ले आएंगे बुझावल, ठीक है। ठीक है, तैयारी कीजिए आप लोग झारखंड सीजीएल का, ठीक है, thank you.